एलर्जी आना चाहिए शरीर में। ये तो पाहुनचारी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। त हमर ये वीआईपी चैनल ला आप मन शेयर करो, लाइक करो अउ सब्सक्राइब जरूर करो। अउ आप मन ह ये सब चीज ला नहीं करो ते मोला ऐसे लगथे ये दुनिया ले मर कट जाती तैसे लगथे। त आप मन ला सूचना है, आप मन मोर जरूर सब्सक्राइब करहू। कैसे करथे? आँखी कान नहीं दिखथे? अरे दिखथे वो, आँखी ह देखी, कान ह सुनही। चल निकल बे। चल यार, आज केला खा लेना चाहिए, एलर्जी आना चाहिए शरीर में। ये तो पाहुनचारी है। अरे, मैं का जानत हूँ कि तोर मुड़ी म केला ह जाके झपा जे है। ओती बात है, छोटी में। मैं पीछे बेंदरा पर कूद के आ गया। अरे, वो साहू जी की स्टाइल है। अब तैं कइसे मुड़ी में परघावत है, फेंक ना। रुक, काकर फोन आ। बात कर। अरे, ये तो बाबूजी के। बात कर ना। हेलो, हाँ बाबूजी, प्रणाम। अरे, तिहार आवत हे बाबूजी, त का का ले लूँ तुहर बर सामान? अच्छा, तोर बर धोती ले दूँ, अउ अम्मा बर साड़ी ले दूँ, अउ हमर बाई बर का ले लूँ? कोसा साड़ी। चल ठीक हे, त मोरो बर ले लूँ बाबूजी, छोटे मोटे कपड़ा। ठीक हे। चल ना जी, बाजार शॉपिंग करे जाबो। अरे अभी नहीं जान, अभी पैसा नहीं है। अरे तिहार अतकी महंगा हो जाथे जी, चल ना जाबो थोड़कन। अरे यार तुम एकदम चल ना किथस, अभी टाइम हुआ है ना। चल का, अब नहीं जावत तैं? अरे यार। चल ना। चल। ये कैसे कैसे रोड में लाथस, मार चिखला मिखला हवय। अरे, का 10 रुपया ऑटो में डर्राथस। का बताओ जी, रुक, तोर बर कार ले दऊं, लेकिन काय करबे, उही कार में कहूँ साले एक्सीडेंट हो गेन त ओकरे तर शॉर्टकट गली में डालथों। चल ना, काका की दुकान जाबो, राशन सामान लेके आबो। चल तो राशन सामान लेके आबो। हाँ। का का लेबो? 5 किलो आटा ले लेबो, 2 किलो सूजी ले लेबो, हाँ। मैदा ले लेबो 2 किलो, अउ घड़ी निरमा ले लेबो 2 किलो, हाँ। एक दर्जन साबुन, अउ बजाज आमंड तेल ले लेबो। दादा रे, अतका कन सामान लेबो, अउ फेर ओती शॉपिंग करे जाबो, त मैं तो बेचा जाहूँ रे बाई। अरे, कमात अतका हस, त तैं नहीं करबे, त कोन करही? अरे, त मैं पैसा नहीं रखे ना, ओला बाद में ले लेबो ना। चल, अभी शॉपिंग कर लेथन। नहीं, पहले राशन सामान ले ले भाई। एक काम कर, जाबो। एक काम कर, तहीं जा त मैं नहीं जाऊँ। अरे। सुन ना जी, मैं आ गई। आज थक गई दादा। अरे, इमन काय? सामान तो आय, शॉपिंग करके आत हूँ। शॉपिंग करके आत हस? का? कहाँ कहाँ गे रहे? मैं? हाँ? राशन दुकान गे हूँ, साड़ी वाड़ी खरीद के आए हूँ। त पैसा कहाँ पाए हस? ओ, मोर भाई मन दिहिस हे। तो तोर भाई मन छिछड़ा, तेन ह तोर पैसा दिही। क्या छिछड़ा? मोर भाई मन ला छिछड़ा कथस? पैसा कहाँ पाई? ए, एती आ रे, प्रीति। काय? एती आ, एती आ। काय? काय चेक करत? तोर ये अंगूठी कहाँ गए सोन के? अरे, एला बेच दिए मैं। एला? त एला कार बेचे त है? अउ रही सवाल बात, सब झन तिहार बार के सोन चांदी लेथे, त तैं एला बेच देव किथस, सोन के अंगूठी ला काकर दुकान में बेचे हस? मैं रतन ज्वेलर में बेच दिए। हैं? चल जा। करम फूट गे दादा, सब झन सोन चांदी लेथे, त ए मोर बाई ह सोन चांदी बेच देव कहिथे। जात हूँ भगवान, छोड़ा के पाइप ले पड़। वो भैया, जयराम गा। जयराम भाई, का हो गया? सुन ना। अरे, मोर यहाँ के आय रिहिस का गा, प्रीति नाम के? अइसे, हाँ, तोरे यहाँ के? हाँ, आ तो रहिस हवय। तो भैया, कुछ सामान बेचे का तोर से? अरे, बेचे वेचे नहीं रे भाई, हैं? वो गहना धर के गे हवय, 5000 में सोनू के अंगूठी ला। हाँ, तो उही ला वापस ले बर आए हंव भैया। हाँ, वापस दे दे, तो फ्री में लाए का? 5000 लगही, 5000 लेके गे हे, 1000 ब्याज, 6000 लगही, धरे पैसा ले। एक काम कर ना भैया, दे दे, मैं धरे हूँ। अइसे? हाँ। रुक, पहले रुक, मैं लेके आत हूँ। दे पैसा गिनवा पहली। ले ले। अइसे, रुक। हाँ, चल ठीक हे। पाँच हे। ठीक है। ठीक है, हाँ। सुन ना जी, देख तोर बर का लाने हंव। कहाँ गे जीते हैं? अकेला कहाँ ले आए? वो दुकान में धरे नहीं है अंगूठी, वही अंगूठी हरय, ये पहिन। अच्छा। एमा तोर का सीख मिलिस हे? ये सीख मिलिस हे कि कभी भी तिहार बार के सोन चांदी लेना चाहिए, बेचना गिरवी नहीं रखना चाहिए। हाँ, त संगवारी हो, आपो मन समझ गे हो कि ये वीडियो ह कौन सा सीख में बने हे। त संगवारी हो, ये वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू और शेयर करहू, और अच्छा लगिस होही त शेयर कर दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।